तो संगवारी हो, आप मन ला मैं मिलवाना चाहत हूँ। देख सकत हो, ब्लॉग कंटिन्यू करे बर आए, जरूरत कर डरे। हमर हीरोइन हा चूल्हा में खाना बनात हे आज। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, हाँ, संगवारी हो। हमन कहाँ जात हन? कहाँ जात हन? हमर वीडियो में कंटिन्यू बने रहो और देखो कि हमन कहाँ जात हन। अभी तो फिलहाल जयस्तंभ चौक में हन, आगे कहाँ जात हन आप मन ला हमन दिखात हन। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो। वीडियो बहुत इंटरेस्टिंग होने वाला है। और हमारे ड्राइवर भैया भी खुश होवत हे। तो बने रहो संगवारी हो, कहाँ जात हन आप मन ला वीडियो में आगे कहाँ जात हन, कौन कौन जात हन, ओला भी देख लो। तो चलो संगवारी हो, आगे मिलते हैं, बने रहो वीडियो में। चलो संगवारी। तो संगवारी हो, ये हरे हमर रायपुर के गोल बाजार। देखो आप मन दिखा। माइक ला मैं धरे हूँ। ज्यादा फोटो भी नहीं खींचा। अरे जितना मन घूमे नहीं ओकर ज्यादा पूरा पसंद सब करत है। नान चाय हो गई बस। बस यार, का मार्केट है? गोल बाजार थाना। थाना कति? ये का है थाना हो? गोल बाजार थाना नहीं दिखत तोला? बराबर है। चालू नहीं करे। और ये हरे संगवारी हो, सिटी कोतवाली, रायपुर के। रात के समय में ये जगह एक नंबर दिखथे। लाइटिंग एक नंबर। कई लाइटिंग है वहाँ। तो संगवारी हो, हमन ह बस में बैठ चुके हैं। अभी कहाँ पहुँचे हैं, कौन सी जगह? ये हरे भाटागांव। अभी हमन ला जाना है, कहाँ जाना है? दुर्ग। दुर्ग जाना है। बहुत टाइम हो चुके हैं। और दुर्ग, वाह, एक नंबर। दुर्ग के बाद अब कहाँ जाना है, हमर वीडियो में कंटिन्यू बने रहो। आप मन ला पता चल जाही कि हमन कहाँ जाथन और का काम से आथन और काबर जाथन। तो बने रहो, मिलथन ब्रेक के बाद, है ना मम्मी? हाँ। तो संगवारी हो, हमर मन के साथ में कोई नहीं, हमन दोनों बहिनी बस जात हन। हाँ, दीदी, हम दोनों जन बस जात हन। ए रही, ए रही। तो संगवारी हो, हमन पहुँचे हन भिलाई खुर्सीपार। बहुत टाइम हो चुके है, रात हो चुके है और अभी भी हमन रास्ता में। देखो हमन के बजे वो जगह में पहुँचबो, जो जगह में जात हन। अभी बस में बैठे हन हमन। तो संगवारी हो, हमन दुर्ग पहुंच गए हन। अभी हन दुर्ग स्टेशन में ना। दुर्ग स्टेशन में हन, वहाँ से बस भी चेंज कर डरे हन। बस भी चेंज कर डरे हन। दल्लीराजहरा वाला बस में बैठे हन। अब आगे के जर्नी वहाँ पहुँच के आप मन ला दिखाबो कि हमन कहाँ आगे हन। ओकर बाद भी मिलथन सुबह, कल सुबह ब्रेक के बाद। अब देखो हमार बस कितना भीड़ है, खचाखच। भीड़ है एकदम। एको जन आदमी मुड़ी नहीं दिखत हे। अरे। अब वहाँ मन हन चार झन, चार झन, चार झन। अगर मुंह दिखा दे। एक, दो, तीन और चार झन आए हैं। पाँच झन नहीं, चार। तो संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू बने रहो, मिलथन कल। Good morning. कल वीडियो कंटिन्यू कर पाएन, नहीं कर पाएन, रात हो गए, एकर वजह से आज कंटिन्यू करत हन। रात भी हो गए रहिसे काफी हमन ला पहुँचे में, तो हमन पहुँच चुके हन और सुबह भी हो गए, उठ भी गए हन, चाय पानी पियत हे मैडम मन ह। और हमन ए उंघर्रा ल देख लो, अभी सुत के उठत हे। तो कहाँ है, कुछ बोलना चाहबे ते? नहीं, अभी संगवारी मन बर कहाँ रे? कहाँ रे? सरप्राइज। सरप्राइज है रे। हाँ। हम कान कैसे दिख आए? बेटी मन ला पिसान साने का कहाथे? बैठ ले, अपन बैठ ले, साने कहीं की। अरे यार, हमारे हीरोइन मन ला नहीं चलाना है। ले दाई, शान तान में है करूँ। त संगवारी हो, हीरोइन ला बुता मिल गे हे। अउ आप मन ला हमर भाई से मिलात हन हमन हा। त देखो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार संगवारी हो। गुलाब सिंह देशमुख भाई, जो कि हमर हाँ, भाई के आगे बात बता। ऐसे अभी नहीं बताना है। ये आना का करिया दिखत है। नहीं, नहीं, बने आगे, बने आगे। अभी तो पूरा गोरा गोरा दिखी ना लाइट में। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो। अभी शूट में निकलने वाला है मोहंदी पार्क। अब आप मन समझ गए हो हमन कहाँ जाने वाला हन अउ का होने वाला है। तो वीडियो ला आज के लिए अतना ही, मैं ये वीडियो ला अतना ही डालहूँ। नहीं, नहीं, मामन से मिला का। जय जोहार संगवारी हो। तो हमन हन गुलाब भैया के यहाँ, और आप मन देख सकत हो कि हमर दीदी अभी का करत हे। ओए, ये ह रोटी बनावत हे, आप मन देख सकत हो। अब मैं आप मन मिलात हूँ गुलाब भैया के दादी है, ओकर से मिलात हूँ मैं आप मन ला। जय जोहार बोलू, बोल ना दाई, जय जोहार। ऐसे का? जय जोहार गोलू। ए हरे दादी, अब मैं आप मन ला मिलात हूँ मम्मी से। तो लाइन पे बने रहो, कंटिन्यू बने रहो। माँ, तो मैं आप मन ला मिलात हूँ माँ से। चला मिलात हूँ। ए हरे गुलाब भैया के मम्मी, हमन हन गुलाब भैया के यहाँ। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला मैं मिलवाना चाहत हूँ। देख सकत हो, ब्लॉग कंटिन्यू करे वाला है, जरूरत ही कट डरे। हमर हीरोइन हा चूल्हा में खाना बनात हे आज। दाई ला जय जोहार बोले कि दाई जय जोहार बोलिस हे। हाँ। मतलब तुमन फुल वीडियो बना हा। त कैसे? तो बना के तन तो बनास नहीं ना। चल। संगवारी हो, हमन होगे रेडी निकले बर, अउ दिखात हूँ आप मन ला, सब तैयार हो चुके हैं अंदर में, सब रेडी हो चुके हैं। एदे हीरो मुकान बांध डरे हे। अरे भैया, कहाँ जात हस? मैं जात हूँ गाँव घूमे बर। हाँ, ले जा। ए हमर बोरिया बिस्तर, अउ साइड हीरो मन एती ले निकलत हे। चलो। साइड हीरो मन, साइड हीरो मन। हाँ, क्लियर रहते, धीरे भी बोलबे ना तो अच्छा आते। चलो। तो संगवारी हो, हमन हन के गाँव में, और बात कैसा कन सेमी फरे हे, तो हमार वीडियो में कंटिन्यू बने रहो और बताओ हमार ब्लॉग कैसे लगिस। देखो गाँव के एक ठक हे, सुबह सुबह सब कमाए बर निकल गए। आए के रेती लानो। भोलेनाथ के मंदिर, जय भोलेनाथ। ये हरे पूरा राहर फरे, फरे चालू हो गए। तो ये हरे कौन सा गाँव हरे? अर्जुंदा। अर्जुंदा, हमन पहुँचे न अर्जुंदा। जिला बालोद। अब हमन ला जाना है मोहंदी गाँव। ये देखो बेंदरा, इधर देखना का बाबा। इतना जूम कर दे तुमन तो। कम कर। स्टोरी लिखत रहिस। लिखा नहीं। तो संगवारी हो, हमन पहुंच गेन अपन लोकेशन में। अउ देखो लोकेशन में, यही लोकेशन में शूट होही। स्टार्ट यहीं से ही। तो हमार मन साथ अउ हे, देखो। ये हरे कैमरामैन। सपना स्टूडियो। सपना स्टूडियो। अउ ये दे ओकर साथ में हे भैया। एक भाई अउ हे, एकर भी ब्लॉग चैनल हे। एकर भी ब्लॉग चैनल हे। ए भाई भी ब्लॉग चैनल हे। का नाम से भाई? ते बता। उज्जवल सीजी ब्लॉग करके हे, बिल्कुल सपोर्ट बनाऊंगा भैया भाई मन के चैनल में, बिल्कुल मैं दुलार दे रहा हूँ। जय जोहार। जय जोहार। रहो हमर ब्लॉग में कंटिन्यू। अब हमन नहीं कर पाबो, मतलब हमन ये नहीं करबो, कॉस्टिंग एमन करही हे, का बोलथे तोर होस्टिंग जो है वो एमन करही। अब हमन बिजी हो जाबो।